खप्पर भरणा, बेरा ना कड़ै मर ग्या। भरोटी दो पाड़ आई न्यार की, न्यू कोनी मर रह्या हूँ, आ बूढ़ी लुगाई कुकर सिर पर ठा के ल्यावैगी। अरे मैं घास पाड़ ए तो सकूं सूं, सिर पर थोड़ी ए ल्या जा सै मेरे पै। ले आ गया। तै ए मरगी होगी भाभी। ए ले। ओ मर गया। इतनी गर्मी में इतनी लंबी लाइन थी भाभी, लेकिन तेरे देवर नै हार नहीं मानी। तेरे खातर पाणी का कैंपर भर के लाया सूं कती। देवर, भला हो तेरा, बहुत बहुत घणा। मैं सारा दिन तिसाए मरूंगा, घर नै कोई भी कोनी था। अरे भाभी, तन्नै तिसाए कोन्या मरण दूं मैं। मैं हूँ रे, पड़ोसी सूं थारा, अर पड़ोसी का पड़ोसी ए काम आया करै। हाँ, इन्ने का काम आइए, तेरे पड़ोसी काम आवैंगे। माँ चाहे मर जाओ, हरामजादा, तन्नै मैं बताऊंगी ना। अरे, आए मर गया माँ। हैं? ए चाची, मन्नै ही कही थी इसती पाणी ल्याण की। यो तो जा था खेत में, म्हारे घर नै कोई कोनी था, जा मारी मन्नै कह दी थी। तेरा तो खानदान ए खराब सै, तन्नै तो किमे लखण सै कोन्या। ए मैं दो भरोटी घास की पाड़ आई अर उड़ै घाम में बळण लाग री अर उसकी बाट देखण लाग री निरभाग की। तो दोनों ठा के ल्याऊंगा माँ, मैं के एक किते गेर के आऊंगा, पर कोई बात ना, पड़ोसण सै म्हारी, काम आ गया तो के हो गया? तिसाई मरै थी, एक कैंपर पाणी भर लिया। खानदान पर क्यों जाया करै? पाणी ए तो मंगाया है, मन्नै के करया है और? एक बात बता, दाऊं हट्टी कट्टी पड़ी, तेरा हाड पाट रह्या सै, तू भर लिया पाणी, अर यो गाम का काम कर देगा, पर इसकै माँ ना दिखै। माँ, एक बात बता, आखिर बहू बेटी सै गाम की, तो म्हारी भी किमे लागी होगी। अर बहू बेटी पाणी की लाइन में लागी अच्छी कोन्या दिख्या करै। तू तो बड्डी स्याणी है, जाणै सै, समझा कर बातां नै। सारी जाणू सूं, मन्नै पेट पाड़ के जाम राख्या सै, मैं ना जाणदी, तन्नै तो कौण जाणेगा? तन्नै तो बाहर के तो अच्छे लागैं, उनके काम करेगा। मैं के मना कर दी, मैं उड़ै पड़ी घाम में भूखी तिसाई। ए माँ, क्यां तै इतनी सो मारी सै? गर्मी थोड़ी पड़ै सै, चक्कर चक्कर आ जागा। चाल घरां, पहले तन्नै रोटी घाल के दूंगा, रोटी खा लिए, और मैं इतनै जाके तेरी दोनों भरोटी ठा ल्याऊंगा। ठीक सै, ल्याणी ए पड़ेंगी। अर यो गाम का ठेका ना लिया कर काम करण का। अर तू ए, आज पाछै इसनै काम ना बताइए, घणा ए बड़ा गाम सै। अच्छा, मर जा कने। चाल, फिर एक बार कैंपर भीतर तै धर आऊं। कोई बात ना चाची, मैं के काम ना आई थारै कदे। ए बस, मैं तो बतेरा काम कर लिया। चाल माँ, मैं एक बार आपै धर लेगी। ओए, अच्छा, अच्छा, राम राम भाभी। राम राम। ओहो, सलूट न्यारे मारै सै। तेरा भी जी लाग गया के मेरी भाभी धोरै? चाल माँ। तेरे में थोड़ा बहुत दिमाग सै कोनी? क्यों, क्या कर दिया मैंने? वो मैनेजर क्यां तै ब्लॉक कर दी तन्नै? कौन मैनेजर? किसकी मैनेजर? या अनपढ़ ठूंठ जद्दे तो माथा मार दी मेरे घर क्यां नै। क्यां तै? तेरा ढूंढ का काम ना करती? फिर काम करे, सिर पर चढ़ा है मेरे। ओ तो कद सिर पर चढ़ गई? मैं तो अपना काम धंधा लाग रही हूँ। क्यों लड़न के काम करे करे सबेरे पहले? तू नू बता दे, तन्नै ब्लॉक क्यां तै करी है? सारी जानू हूँ मैं, तेरा लाग रहा है बिराणा खून मुंह। तू हांडै दूसरी रांडां का बहकाया, मेरे गेला मत ना लड़या करे। बेखाम नै मेरा दिमाग कोनी चाल रहा, पागल कोनी मैं, कीड़े कोनी पड़ रहे दिमाग में। तन्नै तो बस खाण का अर सोण का बेरा है। अच्छा। हाँ, तन्नै बेरा कमाई कित आवै है? ना, क्यां नै बेरा है, तू ही तो कमाणिया होया है। मेरे दादा परदादा तो भूख में मर गए। अरे, क्यों लड़न लाग रहा बहू गेली? मैं और के करूं? सारा दिन तो इसके फोन पर लुगाई बोली जावे है। मन्नै भी ठा के मार दी वा ब्लॉक, करे बकवास ही मेरे गेले। एक बात बता माँ, ऑफिस में मैनेजर का फोन था, इब अगले का फोन आया है, इसने ब्लॉक कर दी, के जरूरत थी? क्यों करै तू बात? अपने लोग धोरै क्यों ना करै वा फोन? देख ले माँ, के समझाऊं इसने? बाबू, समझा दे एक बार। बेरा सै इन बातां का, तन्नै नू तो बेरा ए कोन्या। 2 दिन हो गए मन्नै तेरी जड़ में आया खड़्या सूं मैं। लाग रही चपड़ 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 जबान मारने। आ तो बाबू, जब बेरा पाटेगा ना, जब ये उकाब आण देवेगा, लड़ी जा 24 घंटे मेरे गेले। बेटी, तन्नै चिंता करने की कती जरूरत ना सै। अगला काम करे है, दफ्तर में लोग भी काम करे, लुगाई भी काम करे। तन्नै नू बेरा है, क्यूकर रोटी कमाई जा सै? खा तो ले सो तम दोनों जणी, तमनै नू कोन्या बेरा कित तै कमाई आवै, कित तै पैसा आवै है। आ तो बाबू, चिंता क्यूकर ना करूं, कमावे है तो दुनिया के सुणा है। दादी, तू बता ना, कोई किसे गेली भाज जा, कोई किसे गेली, जै यो भाज गया फिर? 70 बात सुणाई बाबू उसने मेरे तै, बता मैं के करूं? भाई, पढ़ाई लिखाई आड़े काम आया करे। बता दे, उसने तेरे ती क्यूकर सुणाई? मन्नै सारा बेरा, चक्कर चाल रहा तेरा बाहर। कोई चक्कर कोनी चाल रहा, किमे खा कमा लेने दे मन्नै तू। हाँ, ये लुगाई तो तन्नै कमाई देवेंगी ना, इनकी तो कमाई तू खावेगा ने। ए बेटी, डट जा। दे, समझाती क्यों ना दादी? मैं समझाऊंगी। देख छोरा, फूल बरगी बहू सै जमा सुथरी, किते और धक्के खाए ना तो देख ले यो लठ। ए माँ, तू इसने लाठी दिखावण लाग रही, ई बहू ने क्यों ना समझाती? इन्हें न्यू क्यों ना कहती कि दिमाग में जो फितूर तेरे बड़े पड़े सै, उन्हें काढ दे, अपने काम में, अपने घर में, अपने धंधे में ध्यान लावै ने। बेटी, देख, तू भी इसका फोन ना छेड़्या कर। के बेरा के कलोक कलोक बलोक के बोलो तम। किमे इसका नुकसान हो जाएगा तो भी अपना ही घर ना होगा। बता, इसके फोन में 70 ढाल की चीज सै, इसके ऑफिस के माणसां के फोन नंबर रहे, ये कई ढाल के प्रोजेक्ट रहे, किमे भी लॉक लग गया ना, सारा लेने देने हो जाएंगे। सारा बेरा मन्ने, तेरा बाबू है जब तेरी मेर ले, अपने बाबू ने बताऊंगी तेरी तो। हाँ, बता दे। देख तू। काम की बात तो काम सिर चालेंगी। नू लुगाइयां के आगे काम ना करण दूं तो मैं। ना करण दूं मैं। ए माँ। कड़े तै लिए बाबू। डट जा भाई, मैं समझाऊं सूं। तू तो कम तै कम इसने समझा लिया कर। एक तो तू गूठा टेक, ऊपर तै या बहू इस छोरे के लिए आई, तू गूठा टेक। इन्हें क्याहें का तो बेरा कोन्या, लट्ठां के बल चाल रही है, सब क्याहें नै ले, हर एक लाठी हांकण लाग रही है। इसने नू कोन्या बेरा पढ़ाई लिखाई के चीज हो है। अगला चाहे तो लुगाई गेल्या बात नहीं करे हो। मैनेजर तो लुगाई, किसके लोग गेल्या बतलावे भी ऑफिस के बारे में। बेटा, लुगाई जात इसी हुआ करे है। और फिर वाए बात है बेटा, लोगां तै बात कर लिया कर, लुगाई तै बात ले भाई, घूम फिर के चक्कर कटा कटू के उल्टी उड़े उसे कुएं में, उसे गर्त में आण खड़ी होई। लोगां तै बात कर लिया कर। अरे मैनेजर जब लुगाई सै तो लोग तै बात क्यूकर कर ले? इनके समझ में कोन्या आवे। बेटा, वा बहू देख तन्ने रुसा दी ना, कितना काम करे बेचारी, भाज भाज। इब रोटी खा ले, एक बार भी उड़ै जाके खावेगा। अपना आप खा लूंगा मैं। देख, उलाहने देख, यो छोरा बाहर जाके काम करे, इसका दिमाग ठीक रह लेण दिया करो तम दोनों सासू बहू हो। क्यों छोरे के, इसकी नौकरी सै या, मुश्किल है इसी, प्राइवेट नौकरी रोटी पर के ठीक होया करे, रोड पर चली जागी, कुछ नहीं बेरा पटेगा, भूखे मरियो, भींतां चाटोगे के फेर? सारी बातां का मेरे तो किमे समझ में नहीं आंदा। इतनी है तो कौन सी लुगाइयां तै ना बतलावे। देख, या झाड़ू आड़ै पड़ी पड़ी रुक्के मारण लाग रही, काम धंधे ना अपने तो आगे तो छोड़े हांडै है, इसने समझावण चाल पड़ी वा, बेरा सै उसने बाहर का। ठीक सै, मैं बहू ने समझाऊं सूं। अरे बाबू, मैं भी लिकड़ू हूँ, लेट में लेट होने लग रहा हूँ। और 70 बात उनने सुना दी आज मेरे ते। कोई बात ना बेटा, तू जा, अपने काम पे ध्यान दे, मैं अपने आप देख लूंगा। ठीक सै। ई घर की सफाई करणा तो महाभारत हो रहा है। बेरा ना कौन तराया करता, कौन नहीं। ले दारू की बोतल भी क्यूकर धरी सै। ए मैडम, उरे नै। यो के फैशन बणा रही है? इब हम गाम में रहवां हां, शहर में कोना रहते। अरे पांच सात जोड़ी वो सूट समाए सै, वे क्यां तै ना पहर के जाती? तो वे तो माँ घर ने पहरण खातर थे, ऑफिस जाण खातर तो ये ड्रेस चालेंगी। इतने भूंडे भी वे कोन्या, 5000 रुपये ला रखे सै, उन पे आग लगा रखी सै तने, ठीक? और वे पहर के जाया कर। तो फिर ओड़े चालना तो कोनी है ड्रेस, ओड़े चाले सारी वेस्टर्न है, एकली सूट पहरे किसी लागूंगी। डट जा देवी, क्यों गाम गुआंढ में रुक्के पड़वावे है, अक के लतड़े पहर पहर के जावे है, वे बदले भीतर नै जा, चल। मैं ना बदलती, ये पहर के जाऊंगी। तेरा दिमाग चाल लिया के? छोरा विदेश में रहवे है, तू विदेश में ना रहती। तो फिर पहले तो ये खोल बांध होई थी कि मैं किमे पहरूं, चाहे तमने कोई एतराज ना होगा। वे खोल बांध जब हुई थी, जब शहर में रहा करते, इब गाम में रहां तो गाम के हिसाब तै रहना पड़ेगा। बदल ले लत्ते नै, ना या नौकरी जा है ना, इसने भी छुड़वा दूंगी। समझ में आई? भीतर नै मर ले। इतनी हिम्मत ना है तेरी अक तू मेरी नौकरी छुड़वा दे, तेरे बेटे तै पूछिए। आगी समझ? और मेरे गेल माथा मारण कोई जरूरत ना है, मैं तो नुई जाऊंगी। घोड़ी, माथा तू मारण लाग रही है, क्यों तड़के तड़के दिमाग खराब करा कर? कोई बात कोनी है, इब तो तू लिकड़ ले। सांझ पहले तेरी नौकरी नहीं छुड़वा दी ना, तो मेरा नाम भी पुष्पा कोना। इब छोरे धोरै फोन करूंगी, हरामजादी तू घोड़ी। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा। ठीक सो? मैं तो ठीक सूं, तू सुना। बस मैं भी ठीक हूँ, अपनी बताओ बस, आप क्या कर रहे थे? बताऊंगी मैं, अरे मैं तो मर जाऊंगी। तू है ना, वही बात ना, नहाया तो आड़े आके नहा लिए भाई, ठीक सै। जब सुत्ता उठ्या तो कुरला आड़े आके करिए। एक बात बताऊं भाई, मेरा जीणा हो लिया दूभर तेरी बहू गैला। हाँ, जीणा दूभर कर रख्या भाई, एक बात नहीं मानती, ना एक बात भी तलै पड़न देती। माँ, मन्नै तो एक बात बता, तू इस टींगरी नै कोनी संभाल सकती के? इब नू बता, मैं ब्याणी थोड़ी जा रहा हूँ, तू नू कह नू आ जा, उठ के आ जा, क्यूकर आ जा, नू थोड़ी आ जाया करे। विदेश बैठा हूँ। मन्नै बेरा है, तू विदेश बैठा है, पर तेरी विदेश की धमकी आड़ै चाल रही है। नू कह है, अक ना, मैंने तो परमिशन ले रखी है ये लत्ते पहरण की। अरे मैं नू कहूँ पाँच सात जोड़ी उसके लतड़े समा के नै दे दिए मन्नै सूट साट। गाम में गाम की ढाला रहा जा कर, शहर में शहर की ढाला, मन्नै कदे नहीं नाटी। अरे ईब वा नू कह, मैं तो ये लत्ते पहर के जाऊँ, ये तो मेरी ड्रेस लाग रही सै उड़ै। अरे कित तै ड्रेस ना लाग रही, इतना तो हमनै बेरा है। ठीक सै माँ, कोई ना, तू समझा दे, प्यार तै समझा दे, प्यार तै समझती हो तो ठीक सै ना, और बड़ा समझा दे। प्यार तै? अरे प्यार की परिभाषा तो वा जानती कोन्या। मैं तन्नै कहूँ बेटा देख, आ जा तू, ना मैं इसनै घर तै काढ दूंगी, या बता दी है, मेरी इसकी नहीं बनती एक मिनट भी। माँ देख, तू तो इसी बात करे सै, मैं तन्नै के कहूँ, मैं आड़े थोड़ी बैठा हूँ, किते लवै थोड़ी हूँ, बाहर जा रहा हूँ विदेश में, और तन्नै नू बेरा है छुट्टी, इबे कोई चारा कोनी छुट्टी मिलण का। मैंने पूछी थी बॉस तै भी, कोनी मिले, एक साल पाछे मिलेगा छुट्टी, मिलेगी जो। ठीक सै, मैं मर जाऊं ना, जब कांधा देण जरूर आ जाइए। क्यों या मन्नै मार देगी, सापण है, सापण है, नागिन बैठ गई घर में। जमा ए चाला पाड़ दिया माँ, तेरे पे एक छोरी कोनी डट री, 21-22 साल की आ। के कह है? 21-22 साल की? अरे 40 साल की ना माफ करा है, पाणी फेरा उनके ऊपर या। मेरी बात सुण माँ, मानती हो तो ठीक सै, ना इन्हें अपणा घरां भेज दे, ठीक है, अपणा आप सुधर जाएगी, उल्टी आओगी भागी आड़े, और कित जगह इन्हें। हाँ, यो आइडिया तो तन्नै एक नंबर का बताया। ठीक सै, ले करूंगी कोशिश, इन्हें के घरां के धक्के दिखा दूंगी। ठीक? ठीक सै माँ, घणी भड़क ना लिया कर, क्यों तू बुढ़ापा में दुखी हो रही है। अच्छा, तू नू बता, खाए पी ठीक रख रहा ना तू? हाँ, बढ़िया है सब कुछ, बढ़िया। कितने दिन हो गए तेरे ती देखे, एक आधी वो शामी दिख जाया कर, उस हिसाब तो फोन कर लिया कर मेरे धोरै। ठीक सै, कर लूंगा वीडियो कॉल, सांझ नै करूंगा आज, ठीक है? ठीक सै, उन्हें समझा दिए, मानै तो तेरी। ठीक सै, मैं फोन कर दूंगा एक बार और। ठीक सै बेटा। ठीक। जीता रह। ठीक। यो एक काम करणा पड़ेगा, घर ते धक्के मारणे पड़ेंगे इसके, ऊं तो या काबू में आव कोनी। भाभी, चले जाओगे और आगे छोड़ के आऊं? नहीं, चली जाऊंगी। ना, क्यों चली जा? ले जा अपणे लागदार नै गेल, जब उड़ै तै ले आई तू। के बात होगी जीजी, नू क्यों बोलण लाग रही है? और क्यूकर बोलूं मैं? रै तू पैर कै पतलून, मेरे खसम नै टांगी हांडै, शर्म नहीं आती तन्नै? तो जीजी, उड़ै तै आण लाग रही थी, मन्नै ले आई, इसमें कौन सी बड़ी बात होगी? 70 लुगाई टकरावैं, सब नै ल्यावैगा के बिठा बिठा के? तो मैं तो घर की हूँ, मैं दूसरी थोड़ी हूँ। तू घर की कद होगी? फिर मैं कौन सूं? मैं नू कहूँ, मेरे खसम पर डोरे मत ना डालै, आगे नै हो ले, ना तेरे पंजां नै छांग दूंगी मैं। इतनी हिम्मत ना है तेरी। बताऊं? औकात में रह के बात करिए, आगी समझ? अरे मैं नू कहूँ, तू कपड़्यां में रह के बात कर लिया कर, औकात तो मैं पाछै देख लूंगी अपणी। नू समझ में आती रै, छोरी है बहू, अर उसनै के कह दूं मैं, के जी में तेरे? मेरे तो किमे जी में कोनी, तू तेरे जी में बता के है। ए दादी, दादी, ए आड़ै नाश हो लिया, आजा तावली। ए के बिजली पड़गी? यो देख ले अपणे बेटे नै, फेर नू कहेगी तू झगड़ा करे है। के बात होगी? उस कबूतरी नै टांगी हांडै, वा जींस पहरी हांडै, इसके पीछे बैठी चिपक के। आए, भाई रोई। मन्नै नहीं ले जाता तू बहनी तक भी, हैं? फिर अगली काम आई थी। तेरा क्या काम आगी वा? ऑफिस में तो काम आव सै। अरे, अरे सुधर जा, सुधर जा, तू लंगवाड़ा मत ना बणे। हैं, तन्नै या बहू कोनी दीखदी के घर में? हांडै तू ना लत्तड़े पहरण का भी ना बेरा। मैं उसका घर चली जाऊंगी, मैं बता रही हूँ। आइंदा मन्नै किसे लुगाई गेल दिख गया ना, तू अच्छी नहीं रहेगी। ठीक सै, मेरा माथा ना खाओ, जा भीतर। क्यों जाऊं भीतर? इब तो मैं भी आड़ै बैठूंगी अर आणी जाणी सब गेल बतलाऊंगी, तेरै बेरा पाटै। हांडै दुनिया की लुगाइयां नै ठाई। या तड़कै किसे नै स्कूटी बिठाई हांडैगी जी बरे, बड़की मर जागा। थारे में तो अकल सै कोन्या। इब अगली ऑफिस में आगी तो किमे दिक्कत होगी थारे? ओए होए, फेर तन्नै अगली तनख्वाह देवेगी, अक अपनी जिम्मेदारी पे ब्याह कर ल्या रहा है, नू बता दे ना तू मन्नै। बेशरम, शर्म कर ले, भाभी है वा मेरी। दहेज में दिवा रखी है या? दिवा रखी है। कबूतरियां नै ठाई। मार नहीं देगा, के गाली चलावे है। मार देगा कि मैनू ऐसा है, जूते वाले जोड़ में ना जा रे। भीतर नै ले जा। ठीक है। तेरा तो आज क्लेश काटूंगा तो करूंगा तेरे बाबू धोरै फोन। क्या करोगे? हैं? फिर बाबू नै नहीं दिखेगी अक तू कड़ै गुलछर्रे उड़ावे है। हाँ, उनका कही है फिर या बात तू। आण दे बाबू नै, मैं तो चाहूँ तू मेरे बाबू नै बुलावे, मैं तो चाहूँ नू हूँ। बस बेटी, गली में ना बोले इतनी जोर से। खा लेगा टूक, मैं तो कती नहीं बनाऊँ आज। अरे तू मान जा टिंगर, मत ना इन तितलियां के पाछै हांडै, या चली जागी। बस मेरा दिमाग खराब ना कर दादी तू, और तू भी भीतर आ जा। हे भगवान, सही कही सै, सुथरा बालक तो पैदा ही नहीं करे। टिंगरियां का ओड़े कोनी, गैल गैल हांडेंगी, रांडां नै कोई काम में कोनी। माँ, जिसा तन्नै कह्या था, उसा काम कर आया हूँ, कन्यादान दे आया हूँ छोरी का। अर अपणे नै आराम, सुथरी जगह चली जाएगी छोरी, गरीब की बेटी सै। ए बेटा, न्यू कहा करें, दान भी दे तो किसे गरीब नै दे, हैं? मर्दां तो देश भर सै। चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब, और ठीक सो? ठीक है चौधरी साहब, आप बताओ। बस, हम भी कति जमा दाऊं ठीक। बैठो ना, बैठो। अरे, कोई बेरा ना, फोन ना, एकदम तै न्यू क्यूकर आणा होया जी? चौधरी साहब, तमने बेरा कोनी, काल बटेऊ का फोन गया था कि सवेरे जल्दी उठ के आ जाइयो। आर्यन ने फोन करया था, इसी के बात होगी? म्हारे ती तो कुछ ना बताई जी। जी, बुला लो बालकां ने फिर। हाँ, ठीक सै, मैं बुलाऊं सूं। आर्यन! ए सालू, तू भी आ जा बेटा, तेरा बाबू आ रहा है। भाई। राम राम। राम राम। बाबू, राम राम। राम राम बेटा, ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ। अरे बेटा, ये नू कहण लाग रहे हैं, तन्ने फोन करया था इनके धोरै, बुलाए हैं। करया था मैंने फोन। तो बेटा, मन्ने बता ना, पहले मन्ने कहे, के बात थी तन्ने ये परेशान करे, के बात सै इसी? देखो जी, के तो थारी छोरी ने समझा ल्यो, या करे मेरी घरां भी बेइज्जती रे बाहर भी बेइज्जती। ठीक है, थारे तै समझाई हो तो समझा ल्यो, ना तो इन्हें घरां ले जाओ। ऐसा के कर दिया बेटा इसने? मैं बताऊंगी बाबू, करया मन्ने कोन्या, अपने करोड़े डाका है यो माणस। इके बाबू ने भी बेरा या बात री, इकी दादी ने भी बेरा है। सारे दिन लुगाइयां गेल ही हांडे है, कदे पड़ोसणां गेल, कदे फोनां पे, बोल्या मेरे तो ऑफिस की है ये। के कहण लाग रही जी छोरी? पड़ोसन, ऑफिस, यो के मैटर है? चौधरी साहब, इसी कोई भी बात कोन्या सै ना, अर जो होए, अर तो मन्ने बेरा पट्टे पहले इस बात का। बावली सै या, इसने ना बेरा के कहणा होया करे अर के ना। चौधरी साहब, किसी बात करो हो? बावली तो कोनी म्हारी छोरी। बाबू, मन्ने बावली साबित ना करेंगे, इतना ए गुलछर्रे क्यूकर उड़ावेंगे? दादी तै पूछ लो। काल सवेरे वा पड़ोसन इसकी बाइक तै तारी है मन्ने, अर वहीं की मेर लेवे फिर। देखो जी, वही बात है, कोई दिन स्कूल में चली जा तो क्या बात का लक्षण आ जाए इसमें। तेरा तो ढूंढ बसा री होंगी, कोन्या बसा री। ठीक सै, फिर तड़के तै ना मैं भी तेरे लिए गुलछर्रे उड़ाऊंगी। ठीक सै। अरे बेटा, तू तो चुप हो जा, देख ले, आए खड़े हैं घर में, कम तै कम इनकी शर्म कर ले भाई, म्हारी ना करता तै। अर जे नू सोच रहा होगा ना अक मेरे बाबू ने बुलाकर मन्ने घरां भेज देगा, मूल ना जाऊं, आड़े छाती पर रहूंगी। ए बेटी, तन्ने कौन भेजे सै? बता। आड़े रह, तेरे बिना मेरा जी लागे सै? हाँ। चौधरी साहब, जै म्हारी छोरी में कोई गलती हो ना, तो मैं 100 बार इसने गाड़ दूंगा जमीन में। छोरी में इतनी सी भी गलती कोनी। ना, ना, गलती कौन बतावे सै? अर मैं कहण लग रहा, इस बेटी जिसी भागवान बहू भाग आले माणस ने मिल्या करे, मेरा घर चमका दिया। अर रही बात आर्यन की, अर तो इसने मैं धमकाऊंगा। देखे, खबरदार सै बेटा, आज के बाद मन्ने कोई सा शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। अर कोई भी इसी बात होगी, पहले मन्ने बताओगा तू, इन्ने परेशान नहीं करेगा। अर बेटी, मेरे आगे बता दिया कर तू, कोई इसी बात हो, इसते कोई उलाहना, कोई शिकायत हो तो। मैं के तेरा बाप कोन्या? फिर मन्ने तो बाबू कुछ कही ए कोना, थारा बेटा नहीं है। कदे मेरे बाबू धोरे फोन करे है, कदे पड़ोसियां ती बतावे है, कदे दादी ती बतावे है। ये कहे जी मैं कोना घर बसाण की। तो ठीक सै ना बेटी, मैं धमकाऊंगा इसने। बता भाई रे, सुणे है, या बहू के कहण लाग रही है? या कोई बालक ना सै, इसने कोई चीज महसूस करी है तो इसने कह दी। और बात सुणे, लखाओ मन्या, मान लिया कर बात ने, बड्डे स्याणे जो बात कहे। बेटा, समझदारी में ही फायदा सै, लोग हंसाई में कोन्या। अच्छा, तड़कै हांडे का थाने तहसील करदा जी, ठीक सै। बाबू, तुमने तो सारी बात का बेरा ही है। अरे, सारी बात का बेरा, जब मैं कहण लाग रहा सूं, काम तै काम रखा करे। तो चौधरी साहब, ऑफिस की बात घर में क्यों आवे है ये? हाँ, तो मैं कहण लाग रहा ना, समझावण लाग रहा साहब। देखो आप भाई, ऑफिस का काम ऑफिस के मां छोड़ के आओगा, घर ने आओगा तो सिर्फ घर की जिम्मेदारी लेके बड़ेगा, इस बहू की जिम्मेदारी लेके बड़ेगा। और किसे टींगरी टांगरी ने मत ना ले आकर बिठा के। हाँ। ठीक सै बाबू। अरे नहीं तो फिर म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। खबरदार सै, ध्यान रखिए आगे तै इस बात ने। बाबू, तम बैठो, मैं चाय पानी बना के लाऊं थारे खातर। अरे चौधरी साहब, कोई गलती करे तो मन्ने बताइयो, छोरी की थोड़ा सा भी खोट नहीं मिलेगा। ना, कोई गलती ना सै जी, किसी बात करो सो। समझदार सै। बैठो इधर तुम। हाँ, ठीक सै भाई, गौर करया कर बातां पे। बालक बुद्धि सै, कोन्या इतना ज्ञान। अरे आप भी कम तै कम, आप तो समझदार सो, स्याणे सो। एक बार हाण तै पहले हूँ आओ आपका घर सै, लेकिन फोन करके एक बार मेरे कानां घाल दो है ना, अर तो या बात तो मैं फोन पे सुलटा दूँ। आपने तो अपना काम का खुंडाना करना पड़े। बटेऊ ने फोन कर दिया था, मैं तो मखा कोई बात होगी, मैं ज्यांतै आ गया, मैं संभाल आऊँ। चलो, आ गए तो के बात होगी, थारा घर सै। कुछ बात पानी, रोटी पानी खा पी के फिर जाइयो आराम से। ले, इब आके नै फोन में बड़ जा है, तड़के अपना बैग ठा के लिकड़ जा है। नू बता दे, ये बुढ़ापे में काम मैं ही करती रहूंगी, तू भी के हाथ बटवाओगी? एक बात बता माँ, घर का काम करूं अक वो नौकरी आला करूं? 9-9 घंटे की मेरी नौकरी हो जा है, ऊपर तै घर का काम करूंगी। एक ही काम होगा, के तो बाहर का काम करा लो, के घर का काम करा लो। फिर तेरी किस्मत में लिख ना राखी हो ना, छोड़ दे। जरूरी है तन्ने करनी नौकरी, हैं? अरे बुढ़ापे में हाड गोडे तोड़वाए जाऊंगी क्या आगा आगे तेरे लपुंदरी के तेरे काम करती करती? इतनी पढ़ाई लिखाई मेरे बाबू ने, वो के काम आओगा फिर? पढ़न लिखन के सिवाय तेरे माँ बाप ने किमे और भी सिखाया होगा? वो तेरे भेजे में कोना के अक अगले घरां जाके ना सासू ससुरे की सेवा पानी भी करया करें? अक तेरे घरक्यां ने यो ही सिखाया था, अक तड़के पर्स ठा के लिकड़िए और बाहर कमाइए धमाइए, घर की सेवा पानी कुछ नहीं। तो बाहर के गट्टे बढ़ांदी हांडूं हूँ, काम ही करती होंगी। मेरे लेखे तो तू गट्टे बढ़ा बढ़ा और बैठ कर नाराज है, आड़ै आके तेरे आगे पलोथणे मैं धर दूं। बात सुन ले, तू नू सोचती हो ना, अक मेरे छोरे ने कह रखी है अक बाहर कमाण धमाण की, तो मेरे छोरे ने या भी कही है, जब फालतू जबान लड़ाओ ना, उसके बाप ने बुला के ना उसके घरां भेज दिए। तेरे छोरे नू भी कह रखी है, जे थारे पे काम ना बनते नौकरानी लगा ल्यो, क्यों ना मानती फिर उसकी बात तू? जब तो ना बेटा, 2 रुपए घर ने बचेंगे। या कमाई है ना, तेरे काम दम आवैगी, मेरे कोन्या आवे, ठीक? तू तो अपने पर्स ने भर के नर बैठ जा है। कदे 2 रुपये मांगूं देवे है, अक माँ तेरे गोड्यां में दर्द हो रहा है, डॉक्टर के दिखा आ। कितना झूठ बोलण लाग रही है, घर खर्चा चलाण लाग रही है मैं। ए बेशरम, ओ बेशरम, पहला झूठ बोल्या करते ना, पहला तो मर जाया करते, आजकल तो झूठा रे ताप भी ना चढ़ता, तू झूठा मत है। क्या नाम का खर्चा चलाण लाग रही, नू बता दे तू। अरे मेरा छोरा भेजा हूँ ना, तू अपनी कोली भर के बैठ जा है, हैं? मरती देवा दे के मैं? ना किमे ना देती मैं तो। देती है कोन्या? तन्ने सारी हाण यही बात आवे है के माँ, कोई आराम तै बात भी कर लिया करे। 24 घंटे लाल पीली होई रहेगी। तू है ना काम करया कर इसे, इसे लक्षण ले, तो के मैं आराम तै बैठ के तेरे तै बात करूं, हैं? अरे बैठण तेरे तो टाइम में कोन्या, तड़के लिकड़ा है, सांझ ने बड़ा है, आके ना खाट में बड़ जाए, फोन में बड़ जाए है। तो काम ही इसा हो रहा है, मैं के धक्के तै नू करण लाग रही हूँ, मैं भी बाहर जाकर राजी ना हूँ। फिर जरूरी है के, जब राजी कोना जरूरी है। अरे छोरा भतेरे कमावा, घर का खर्चा चलण लाग रहा है ना, तू अपना धंधा पीट्या कर रहा है। तो फिर कल हारी बीमारी होगी, 2 रुपये होंगे तो काम ही आओगे वे तो। फिर मेरा छोरा के उड़े झाड़ू पोछा करे है, और झाड़ू पोछा भी करता, तनखा तो आड़े फेंकेगा लिया कने। तेरे गेल तो कोई माथा मारने होना चाहिए। तो क्यों मारा है माथा? तू एक बात समझ में कोनी आंती के, ई नौकरी ना छोड़ दे, ठीक सै, और मेरे बस की काम नहीं बढ़ता है, और काम कर लिया कर घर का। पहला बता दिए, मेरे गोड्यां में रह है दर्द। मैं ना करूँ घर का काम, मैं तो मेरी नौकरी करूंगी। ठीक सै तो? हाँ। अपना झोला ठा, अपने घर ना ले। कती भी ना जाऊं। मेरे छोरे ने कह इस घर की बहू हूँ, आगी समझे? फिर बहू है तो बहू तो मैं भी आई थी, सासू ससुर के छिटका सेवा करी थी। तू क्या करे है? मुंह ना फोड़ दूं मैं, क्यों लिकड़ जा मेरे घर, तू ब्याही आ रही है। तो मैं तेरे छोरे की बहू हूँ। तो मेरा छोरा आड़े रहता है कोना, लिकड़ आड़े तो तू भी। जब वो है कि मैं ना कहता, तेरा क्या बड़ा बोल अरे मेरे छोरे ने कही है, फोन करके बे से बात कर लिए, ठीक सै। और जब वो नू कह दे ना, अपना बोरा बिस्तरा, मेरी माँ की सेवा करती हो तो कर लेना, अपना बोरा बिस्तरा बांध के अपने घर ने लिकड़ लिए। समझ में आई? बात कर ली मेरे छोरे तै। ईब समझ आई मेरे, सब दिन तू लाई लुतरी लाओ तेरे छोरा आगे, और के करा है? और तो किमे काम धंधा है कोनी। हाँ, लाई लुतरी तो मैं तेरे गेला भी ला लूं, जब तू आड़े मर रहा तो, है तड़के लिकड़ जा तू तो, बैठा करे। तो क्यों उसके टेंशन दिया कर? बेचारा काम धंधा करण जा रहा है, उसने काम धंधा करण दे, कोनी उसका टेंशन तन्ने दे रखी है, मन्ने ना दे रखी। 24 घंटे। मैं तो माँ हूँ, मैंने तो पैदा कर रखा हो, कमाण धमाण ती और जोड़ कर रखा सै। तेरा क्या करूँ, बेलखनी बेल अपना। बेल अपना। तेरी तो जबान चल रहा है। जबान तो चलेगी, तन्ने चलवा रखी है इतनी, आज तो पहले ना चली मेरी। मत करे मेरा दिमाग खराब, समझाऊं मैं, कर ले अपना जाकर काम है। हाँ, मैं ही कर लूं। ओहो बटेवनी, तेरी आरती धर दूं, पलोथने धर दूं तेरे आगे, तू ठोक लिए। के सुथरी आग बलगी चूल्हा पर, रोटी पोऊंगी मटामट, मटामट पानी काट की, जमा स्वाद लागेंगी। दादी नमस्ते। हाँ, नमस्ते बेटी। ठीक हो? हाँ, मैं तो ठीक सूं, तू भी ठीक ठाक सै? हाँ, मैं भी ठीक हूँ। आए बेटी, मन्ने तो नू तो सुनी थी, पढ़ी लिखी बहू अच्छी संस्कारी होया करें, पर तेरे में तो कोई संस्कार का काम ए कोन्या। क्यों के दादी? ये बड़े बडेर आदमी के पाँ दाब्या करें, किमे आशीर्वाद लिया करें, लखण लखण कोन दे रखे के तेरी माँ ने? मन्ने ना बेरा ना इस बात का, ले दाब दे पर। दाबे। आगन करो। देख, सील सुखी हो, बूढ़ सुहागण हो बेटी, बड्डा छोटा कोई मिले ना, तो देख, तरीका तै बात करया करें और सुथरा बतळा करें। आज क्यूकर गेड़ा मार दिया तने? वो मैं नू कहूँ थी, वो मेरे कमरे का ना पंखा खराब हो रहा है। मेरा देवर होगा, उसने कह दो मिस्त्री ने बुला लिया होगा एक बार। आए बेटी, तेरी सासू कोनी, कित जा रही सै वा? सासू गेल तो मेरी सवेरे लड़ाई होगी, पूरा दिन हो गया बोली ना इब ती। हे बैरण, फिर के हो गया? बालकां की लड़ाई हो जा तो के काम मना करे? अड्डे पे तो सै मिस्त्री, और बुला लिया, भाज की रोसा मार जा ले। मैंने ना कही, कहूंगी फिर मेरी लड़ाई करे, के फायदा है? कसूता काम हो रहा। फिर तू छोरे के गैल क्यों ना चली जा, क्यों पड़ी सै? तो के करूं, मैं तो फंस रही हूँ। मैं तो कहूँ थी मन्ने ले चलो, फिर बोले मेरी माँ एकली हो जाएगी, इसने कौन संभालेगा? बीच में तो मैं फंस गई, बिरान माटी तो मेरी होगी दादी। चल छोड़ बेटी इन बातां ने तो, ले ठीक सै, मैं छोरे ने बुलाऊं सूं, वो करवा देगा ठीक तेरा पंखा, हैं? हाँ, बुला दो। आर्यन रे, ए बेटा आओ, आइए बाहर ने। और दादी ठीक हो ना अब? हाँ, मैं तो क्या बात होगी दादी, क्यों रुक्के मारो? ए बेटी, या बहू आई सै, our new कह सै, म्हारा पंखा खराब हो गया, तो मेरी सासू ठीक कोनी करवांदी, मैं कहूँ थी म्हारा छोरा करवा ल्या देगा। क्यों, वो के मिस्त्री है फिर, वो क्यों जाओगा इनके? आए बेटी, काम आया ही करे पड़ोस में आपस में। मैं सारी जानू दादी, तू घणी भोली है और या घणी तेज है चलना। क्यां तै आई है, के बात है? हैं? बाहर घूम के पेटा ना भरया के तेरा, जो तू घर तक आगी? दीदी, क्यों आप इस तरह बात करण लाग रहे हो? बस पंखा खराब होया है और माँ ते मेरी बातचीत ना हो रही, जब बुलाण आई थी मैं तन्ने। तेरा तो पंखा खराब हो है, तन्ने देख के मेरा तो दिमाग खराब हो है। मेरे घरां मत ना आया कर, मेरे आदमी तै दूर रहा कर। हजार बार कह दी, ना दिखा जलता खुंड, भाज के ला दूंगी। ए बेटी, घरां आए होड़े माणस के गैल न्यू बोल्या करें। तो हमने के बुलाई है, क्यों आई है म्हारे घरां? मेरे आदमी पर डोरे गेरै, मैं इसकी जी हजूरी करूं? तो क्यों गेरूंगी मैं डोरे? मेरा आदमी कोनी के, खसम कोनी मेरे? कसर तो छोड़ ना राखी, तार का पल्ला तू हो ले आगा आगे। लिकड़ जा मेरे घर ते। देखिए दादी, किस तरह बोलण लाग रही है, इसके तो कती शर्म लिहाज कोनी। बेटी, या बात तो मैं भी कहूंगी, तेरे पास सूट साड़ी कोनी के, एक आधा मेरी बहू का दे दूंगी तने। ओ मांगण खाण आळियां खातर धर राखे ला के। अपणे धोरे राख अपणे ने, आगी समझ? तेज मत ना बोलै मेरे ते। फेर? मेरे घर में खड़ी है। इसे इसे सूट पा जाए, तन्ने देख भी ना राखे हों कदे। मन्ने तो तेरे बरगी लुगाई भी ना देख राखी। हाय बेटी। देखनी पड़गी ना। फिर यो और ये पहरण खातर भी दम चाहिए, थारे पे ना पहरे जाए ये भी। हाय बेटी, तेरे पे इतने सूट सैं तो यो ओढ़े एक चोला क्यों पहर रखा इन्हां ने बता माँ, ओढ़े एक चोला तो मैं म्हारे घर के कुत्ते ने पहरा दूं। रहण दे ने, थारे पे ना पहरे जा, बेरा कितने महंगे आवे हैं, जितना का तेरा सूट सै उतना की देख जींस, जींस ये तू लड़ाई करण आई सै, तेरा काम करवाणा होंगे बेबे, तू तो ले लेगी गड्डी, हम कित ते ले ल्यां? फालतू नहीं, आगी समझ? मेरे तै किमे कह दे, लेकिन मेरे करैक्टर पे आंगली मत ठावे। क्या पे? करैक्टर पे। अनपढ़ गवार, क्या करना मेरा होगा ना? ट्रैक्टर पे, इनका ट्रैक्टर होगा। जो भी है। ए, तू लिकड़ ने। एक बात तो है, मेरे देवर के तो कर्म फूट रहे हैं, इसी बेकार आ रही है जो। आ, फिर तू बसावेगी के, तू सुधारेगी के उसके कर्म? देख लिया माँ, मैं न्यू कहूं कि नीत में खोट है। ए बेटी, तन्ने एक बात देखी सै? के? देख ना, या चालै कुकर सै। बांगी टिंगी, और चालण दे ना, तन्ने के पता रे इसमें भर्ती करवाणी है या? और फिर क्यों बड़न देती दादी तू इसने? इतना थोड़ा लत्ता रह गया कुर्ता में, और दूसरा जोड़ लेंदी। तेरे लिए दिया, ठीक है, वो चटक कलर है ना तो तेरे, वो इसते दिया, पहर लेगी, तन ढक लेगी अपना। मन्ने तो या जमा गरीबणी लागै है, छोरा विदेश में बेशक हो। हाँ, घर आया हूँ, आया। सालू, बनवारी रे, ओ बनवारी। अरे वा देख पापण, वा गेल गेल भाजी गई सै छोरे के। क्या हो गया? बेरा ना कड़ै चाल गई। के कहूँ थे भाभी, फोन करया था? मैं न्यू कहूँ थी आर्यन, मन्ने कुछ बात करनी तेरे ते। हाँ, बताओ। मैं इस घर ते कती परेशान हो रही हूँ। ना ही तो मेरी सासू मन्ने समझती और ना ही थारा भाई। मैं कती दुखी हो ली, किसे बल की भी ना रही। के बात होगी भाभी, किसने के कही है? इस घर में समझण आला मन्ने कोई भी ना है। मैं सबके बारे में सोचूं, लेकिन मेरे बारे में कोई ना सोचता। मेरा जी न्यू करे है अक मैं इस घर ते लिकड़ जाऊं बस। तो भाभी, इसमें मैं के कर सकूं हूँ, वा बताओ। देख आर्यन, तू मन्ने जाणे है, मैं तन्ने जानू हूँ, और दोनों ढंग के काम करां हां, न्यू भी ना हां, तेरे और मेरे विचार मिले भी हैं, तो मैं न्यू चाहूँ थी अक आपां दोनों एक हो जावां। भाभी, किसी बात करे है? मैं ब्याह था हूँ, तू भी ब्याही थी ही है, और वो अगली मेरे ऊपर घर छोड़ कर रही है। कम से कम उसकी तो शर्म कर, गाम में इज्जत है मेरे बाप की। बेरा इस बात का मन्ने, लेकिन मैं शाबाश बेटा, मन्ने तेरे ते याए उम्मीद थी। मैं जानू था हालात चाहे किमे भी हो, लेकिन मेरा खून चरित्र के मामले में कदे गलती नहीं कर सकता। आज तन्ने साबित कर दिया, अब तू मेरी औलाद सै। अर तू बेटी ब्याही थ्याही हो के भी, अरे दूसरे के घर का नहीं तो कम से कम अपने घर का ही ख्याल राख ले। के कहण लाग रही है तू? तेरे सासू ससुरे, तेरे माँ बाप, घर परिवार, रिश्तेदार, सबकी इज्जत रौंद के अर अपने पायां तो यो गलत कदम ठाण जाण लाग रही थी तू। के मिल जाता तने? दो दो कुणबे बर्बाद करके तने हासिल के हो जाता? काका, मेरी भी तो जिंदगी खराब हो रही है, मैं किसने कहूँ? तेरी जिंदगी तो मैं बनाऊंगी, इन धोरै के बना है? के बात? आड़ै पड़ता ना खाता तेरा, किसके गेल्यां बसाओगी तू? हैं? किसके गेल्यां बसाओगी तू? अरे मेरा ढूंढ उजाड़ के नै, मेरे छोरे का घर बर्बाद करके नै तू किसी और गेल्यां प्लान कर रही है जाण के। अरे इब ती तो मैंने न्यू सोच ली थी, अरे कोई बात ना रे, बाहर जावे है, थक जाती होगी, आड़े सबर कर रही थी मैं। पर इब तेरा के करूं, तू तो गुलछर्रे उड़ाया करती, इसका मतलब तो है। चल, लिकड़। के करूं माँ? बैग ठा अपना अर लिकड़ आड़े तै। इस घर में तेरे ती कोई जगह ना है। देख लिया बेटी, जरूरी नहीं है चार दीवारी के भीतर रहण आली औरत हमेशा सही होया करे और घर तै बाहर जाकर कमाण आला आदमी हमेशा गलत होया करे। आज तू जाण गी होगी। बाबू, गलती हो गई मेरे तै। मेरी बुद्धि पै पत्थर पड़ रहे थे। मन्नै तो न्यू लाग्या करता कि जिस तै भी बात करे, कोई ना कोई बहका ए लेगी इननै। और मैं ऊं भी अनपढ़ थी मैं तो। कोई बात ना बेटी, मैं समझूं हूँ। और भाई, तू भी इन बातां नै छोड़ दे, इस बहू की किसी गलती नै याद मत राखिए, क्योंकि या जिसी भी है, पढ़ लिख नहीं रही अर बेचारी, यो इसका जो भी कारण रहा हो, लेकिन या प्यार तेरे तै बहुत करे है। जब इसने तेरे ऊपर शक करया था, आगी बात समझ में? अर समझदार भी बहुत सै बेटा। हाँ। चलो इब घर। चलो इब घर। आजा बेटी।